बहुत झन मन लौकी सब्जी खाना पसंद नइ करें, जैसे कि मोर जीवन साथी भी लौकी सब्जी खाना पसंद नइ करें। लेकिन संगवारी हो, जब मैं हा लौकी ला चना दाल के साथ में बनाए बर शुरू करें, तब तो मोर जीवन साथी के स्वाद ही बदल गे। मतलब कि संगवारी हो, उल्टा हो गे हे, काबर कि पहले लौकी खाना पसंद नइ करत रहिन, अउ अब लौकी सब्जी हा फेवरेट सब्जी बन गे हवे। त संगवारी हो, मैं हा सोचे कि काबर ना ये रेसिपी ला मैं आप मन के साथ म शेयर करूं, ताकि जेमन भी लौकी सब्जी नइ खाएं, ओमन भी अगर मोर तरीका से बनाही, त लौकी सब्जी ला खाना पसंद करही। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। हमर छत्तीसगढ़ी मैया और माता अन्नपूर्णा के कृपा से आज मैं हा मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल म लौकी चना दाल का सब्जी बनाए वाला हूँ, जेहा खाए में बड़ स्वादिष्ट लागथे। त चला संगवारी हो, लौकी चना दाल का सब्जी बनाए बर शुरू करथन। त लौकी चना दाल कर सब्जी बनाए बर संगवारी हो, सबले पहिली मैं हियाँ एक कटोरा चना दाल ले हव। त अब संगवारी हो, चना दाल म पानी डालबो अउ दो से तीन पानी बढ़िया ले चना दाल ला धोए लेबो, ताकि हमर चना दाल ह बढ़िया ले साफ हो जाही। त ये जा देखा संगवारी हो, चना दाल ला मैं हा दो पानी धोए ले हूँ अउ अब एमा पानी डालबो। त अब संगवारी हो, एला 2 घंटा बर छोड़ देबो, ताकि हमर चना दाल ह बढ़िया ले फूल जाही। अगर आप मन ला जल्दी सब्जी बनाना है, त गरम पानी डाल दिहा संगवारी हो, ताकि चना दाल ह हमर जल्दी फूल जाही। त संगवारी हो, एजा मैं हा एक लौकी ले हव, वजन म देखबो त ये लगभग आधा किलो लौकी हवे। त अब लौकी ला छील के काट लेबो। संगवारी हो, लौकी सब्जी ला काटे में बड़ मजा लागथे, काबर कि एकदम आसानी से कट जाथे। त एजा देखा संगवारी हो, हमर लौकी हा कट करके तैयार हे। आप मन ऐसे ही थोड़ा बड़ा-बड़ा टुकड़ा म काट लिहा। अउ एजा हमर चना दाल ह भी फूल गे हवे संगवारी हो, आप मन देख सकत हव कितना बढ़िया फूले हवे। त अब चना दाल कर पानी ला ओगार लेबो संगवारी हो, अउ चना दाल अउ लौकी ला कुकर म डालबो। त संगवारी हो, सबले पहिले कुकर म लौकी ला डालबो, एकर बाद म फुलावल चना दाल ला डालबो। अउ साथ म डालबो संगवारी हो हल्दी पाउडर, लाल मिर्च पाउडर अउ स्वाद के अनुसार नमक डालबो। त संगवारी हो, एजा मैं हा आधा चम्मच नमक डाले हव। अउ डालबो संगवारी हो एक गिलास लगभग पानी। पानी ज्यादा नइ डालन संगवारी हो, काबर कि लौकी म भी पानी रहिथे, त लगभग एक गिलास पानी ह ठीक होही। त अब ढक्कन बंद करके संगवारी हो, एला गैस म चढ़ाबो अउ मीडियम फ्लेम म दो सीटी आए तक पकाबो। त जब तक लौकी अउ चना दाल ह पकत हे, तब तक अउ बाकी का तैयारी ला कर लेथन संगवारी हो। त संगवारी हो, एजा मैं हा दो मीडियम साइज के टमाटर ला लेहे हव, तेला काट लेबो अउ साथ म तीन छोटे साइज के प्याज ला भी बारीक-बारीक काट लेबो अउ संगे संगवारी हो 10 से 12 लहसुन का कलियां ला भी काट लेबो। त एजा देखा संगवारी हो, टमाटर, प्याज अउ लहसुन हा कट करके तैयार हवे। अउ एजा कुकर म भी दो सीटी लग गे हे संगवारी हो। त अब कुकर ला गैस से नीचे उतार लेबो अउ फिर गैस म चढ़ाबो एगो कड़ाही ला संगवारी हो। अउ कड़ाही ह जैसे गरम हो जाही, एमा सरसों का तेल डालबो। अउ जैसे ही तेल ह गरम हो जाही, त दो तेज पत्ता ला डालबो, साथ म दो गो सूखी लाल मिर्च ला डालबो अउ काटल लहसुन ला डालबो। एकर बाद म संगवारी हो, बारीक कटा हुआ प्याज ला डालबो अउ प्याज ला पारदर्शी होवत ले पका लेबो। जैसे ही संगवारी हो, हमर प्याज ह पारदर्शी हो जाही, तब एमा मसाला डालबो। त मसाला म संगवारी हो, आधा चम्मच हल्दी पाउडर डालबो, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर डालबो संगवारी हो, साथ म आधा चम्मच धनिया पाउडर अउ एक चौथाई चम्मच जीरा पाउडर ला डालबो। अउ अब संगवारी हो, एला 2 मिनट बर चलाते हुए भून लेबो, ताकि मसाला ह हमर बढ़िया ले भून जाही। त एजा देखा संगवारी हो, मसाला ह हमर भुना गे हवे। तब काटल टमाटर ला डालबो, अउ संगवारी हो, टमाटर डलाए हवे, तब एमा नमक भी डलाही, तब तो हमर टमाटर ह जल्दी गलही। तब संगवारी हो, एकदम बढ़िया ले मिलाए लेबो अउ ढक्कन बंद करके पकाबो, ताकि टमाटर ह हमर बढ़िया ले पक के गल जाही। 2 मिनट के बाद में संगवारी हो, ढक्कन खोल के देखबो, त देखा संगवारी हो, हमर टमाटर ह बढ़िया ले नइ गले हवे। त अब एमा आधा कटोरी लगभग पानी ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। एकर बाद म फिर से ढक्कन बंद करके 2 मिनट बर पकाबो, ताकि हमर टमाटर ह एकदम बढ़िया ले गल जाही। त संगवारी हो, 2 मिनट के बाद आप मन देख सकत हव, टमाटर हर हमर गल गे हवे। तब अउ हमर चना दाल ह भी अउ लौकी ह भी बढ़िया ले पक गे हवे, आप मन देख सकत हव। तब चना दाल अउ लौकी ला कढ़ाई म डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। अगर संगवारी हो, आप मन ला लागत हे कि पानी साग म कम हे, त आप मन पानी भी डाल सकत हव, लेकिन संगवारी हो, एजा मोर सब्जी में ठीक हवे पानी, त एजा मैं ह पानी नइ डालत हूँ। त संगवारी हो, एमा अब ढक्कन लगाए के 5 मिनट बर पकाबो, ताकि हमर सब्जी ह भी बढ़िया ले पक जाही अउ गाढ़ा हो जाही। 5 मिनट के बाद में संगवारी हो, आप मन देख सकत हव, हमर सब्जी ह डबकत हे अउ सब्जी ह चूर के गाढ़ा भी हो गे हवे। त अब संगवारी हो, एमा डालबो 1 चम्मच गरम मसाला अउ बढ़िया ले मिलाए लेबो। त संगवारी हो, गरम मसाला आप मन सब्जी में जरूर डालिहा, काबर कि गरम मसाला डाले से ही सब्जी के स्वाद ह 10 गुना तक बढ़ जाथे। त संगवारी हो, गरम मसाला ला जरूर से डालिहा। तब संगवारी हो, एला ढांक के 2 मिनट बर अउ पकाबो, ताकि हमर मसाला के खुशबू हर सब्जी में बढ़िया ले समा जाही। 2 मिनट के बाद में संगवारी हो, गैस ला बंद करबो अउ बारीक काटल धनिया के पत्ती ला डालबो। त एजा देखा संगवारी हो, एकदम सुपर स्वादिष्ट, बड़ सुग्घर लौकी चना दाल के सब्जी बनकर तियार हे। आप मन देख सकत ह संगवारी हो, कितना बढ़िया हमर लौकी के सब्जी ह बने हवे। त संगवारी हो, आप मन एक बार मोर तरीका से लौकी चना दाल के सब्जी ला जरूर बना के देखिया, काबर कि ये सब्जी ह सच में खाए में बड़ स्वादिष्ट लागथे। त मोर कहे से संगवारी हो, एक बार ये सब्जी ला जरूर बना के देखिया। नइ खाए वाला मन भी परोसा मांग मांग कर खाही संगवारी हो। अउ संगवारी हो, आप मन लौकी सब्जी ला कैसे बनात हा, नीचे कमेंट करके जरूर बताइहा, ताकि मैं भी आप मन से कुछ नवा सीख सकत हूँ। त संगवारी हो, आप मन ला आज के हमर लौकी चना दाल के सब्जी कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बताइहा। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करिहा। साथ ही मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला भी सब्सक्राइब कर लिहा, काबर कि अइसनेच रेसिपी के वीडियो मैं ये चैनल मा लेके आहूँ। त संगवारी हो, अपन मया दुलार ला बनाए रखिया। त मिलथन नवा वीडियो मा, नवा रेसिपी के साथ मा। तब तक बरी जय जोहार, जय छत्तीसगढ़।